सड़क के मरम्मत अउ कोलवाशरी द्वारा सड़क म चार-पांच बार पानी छिड़काव नइ करे जाय म धूल के गुब्बार ले त्रस्त व्यापारी मन बिलासपुर जिला के सीपत बलौदा मुख्य मार्ग म हाईवा ल रोक के जम के हंगामा मचाइन अउ अपन मांग बर अड़े रहिन। ये दौरान घंटों भारी भरकम गाड़ी के यातायात प्रभावित रहिस। बता दन कि सीपत बलौदा मुख्य मार्ग नवाडीह चौक से मटेरियल गेट तक विगत कई महीना ले जर्जर सड़क अउ उड़त धूल के गुब्बार, कंकड़ पत्थर, गिट्टी के छिड़काव ले व्यापारी परेशान हे। एकर बर कुछ दिन पहिली थाना प्रभारी अउ तहसीलदार कना अपन मांग ल लेके ज्ञापन सौंपे गे रहिस, जेमा जल्द सड़क मरम्मत अउ चार से पांच बार पानी छिड़काव करे जाय के मांग करे गे रहिस। सड़क मरम्मत तो दूर, पानी के छिड़काव घलो कोनो-कोनो दिन होवत हे। ये समस्या ल लेके फेर एक बार व्यापारी संघ के लोगन सड़क म उतर आइन अउ आक्रोशित व्यापारी मन अपन मांग बर प्रशासन कना अड़े रहिन। मौका म तत्काल थाना प्रभारी दल बल संग व्यापारी मन कना पहुंच के मांग ल जायज ठहरात हुए लगातार सड़क म पानी छिड़काव के मांग बर समस्या ल दूर करे के आश्वासन दिस। वाशरी ल सूचना मिले म मौका म तत्काल पानी के टैंकर भेजे गइस अउ चार बार पानी छिड़काव के बात कहे गइस। न प्रशासन, मतलब, कोल वाशरी वाला बोलता है रोज पांच बार पानी डालूंगा, एक बार पानी डाल के चला जाता है, फॉर्मेलिटी निभा देता है। उसके बाद बोलता है कल से ट्रैक्टर यहाँ रहेगा, आप डलवाना, परसों से रहेगा ट्रैक्टर डलवाना। बस ऐसी झूठा आश्वासन देता है। पीडब्ल्यूडी बोलता है कि सोमवार को बनाऊंगा रोड, मंगलवार को बनाऊंगा रोड।